सबका के जोहार, आदिवासी प्रोडक्शन में जोहार दादा। जोहार। तो दादा ठिन आली आज सोनाजुली ने। हाँ। सोनाजुली बागान आली दादा ठिन 18 नंबर लाइन। तो दादा पे दादा के जोनटा टैलेंट है, अभिज्ञता है, उगला सुनबोय देखबोय और मजा लेबोय। तबे चला वीडियो के शुरू करबोय हमनी। पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा। आत्मा जे मुखे जीवन देवेला, आशीष देवे मुखे मुक्ति देवेला। आत्मा जे मुखे जीवन देवेला, मुक्ति देवे मुखे आशीष देवेला। पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा। गिरजा जाए लागिन मन के तैयार करेला, पहचान सुन के लागिन मन के तैयार करेला। पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा। आत्मा जे मुखे आशीष देवेला, जीवन देवे मुखे मुक्ति देवेला। आत्मा जे मुखे आशीष देवेला, मुक्ति देवे मुखे जीवन देवेला। पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा। प्रार्थना करके लागिन मन के तैयार करेला, सामर्थ पाए के लागिन मन के तैयार करेला। प्रार्थना करके लागिन मन के तैयार करेला, सामर्थ पाए के लागिन मन के तैयार करेला। पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा। आत्मा जे मुखे आशीष देवेला, जीवन देवे मुखे मुक्ति देवेला। आत्मा जे मुखे आशीष देवेला, मुक्ति देवे मुखे जीवन देवेला। पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा। बाइबल पढ़ के लागिन मन के तैयार करेला, बिनती सुन के लागिन मन के तैयार करेला। पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा, पवित्र आत्मा मोर सहारा। और एक नाम तोर यीशु बड़ा रे अनमोल लगेला, नाम तोर मसीह जिंदगी बदल देवेला। नाम तोर यीशु बड़ा रे अनमोल लगेला, नाम तोर मसीह जिंदगी बदल देवेला। क्षमा भी मिलेला तोरे नाम से, उधर भी मिलेला तोरे नाम से, क्षमा भी मिलेला तोरे नाम से, उधर भी मिलेला तोरे नाम से। प्रभु मोय नहीं भुलाबो तोर नाम के रे, प्रभु मोय नहीं भुलाबो तोर नाम के। नाम तोर यीशु बड़ा रे अनमोल। नाम तोर मसीह जिंदगी बदल देवेला। नाम तोर यीशु बड़ा रे अनमोल लगेला। नाम तोर मसीह जिंदगी बदल देवेला। आशीष भी मिलेला तोरे नाम से, जीवन भी मिलेला तोरे नाम से। आशीष भी मिलेला तोरे नाम से, जीवन भी मिलेला तोरे नाम से। प्रभु मोय नहीं भुलाबो तोर नाम के रे, प्रभु मोय नहीं भुलाबो तोर नाम के। नाम तोर यीशु बड़ा रे अनमोल लगेला। नाम तोर मसीह जिंदगी बदल देवेला। नाम तोर यीशु बड़ा रे अनमोल लगेला। नाम तोर मसीह जिंदगी बदल देवेला। शांति भी मिलेला तोरे नाम से, मुक्ति भी मिलेला तोरे नाम से। शांति भी मिलेला तोरे नाम से, मुक्ति भी मिलेला तोरे नाम से। अब मोय नहीं भुलाबो तोर नाम से रे, प्रभु मोय नहीं भुलाबो तोर नाम के। नाम तोर यीशु बड़ा रे अनमोल लगेला। नाम तोर मसीह जिंदगी बदल देवेला, जिंदगी बदल देवेला। এখন ইংলিশ সে একটা মানে খ্রিস্টান একটা গানা है। All the people of the Jesus one my of the Lord, oh my Jesus, play on Jesus of the heaven, Lord my, all the people of the now. Oh God my Jesus, floor heaven all the Lord now. Is my going to the Lord my Jesus, all the people of the night. Very love you of the Jesus my and all the Christmas for you now. All the wish you all the Jesus, singing my own Lord, singing very of the King my Lord, all the people of the now, singing very very Jesus, thank you all the people of the now, singing very very people, thank you all the very very now. हो गेलै। हाँ माने क्या बोल इंग्लिश में मैं तो बुझ नहीं पाला, बुझा तो यीशु तेरा ही ये रिश्ता कैसा ये बनेगा, क्या है कहीं मित्र है मेरा प्रभु तू ही जीवन दाता है। तो दादा जितना जानेला गाना करलक इंग्लिश हिंदी आदिवासी सादरी सब करलक ने। तो दादा ने इंग्लिश में कोनो डायलॉग उलग are जानिस लानो का? इंग्लिश में तो ऐसे उरकम डायलॉग तो नहीं जानिला, लेकिन खाली ऐसे कहाँ जाती की करथिस एरकम गिला। चला बोल देवा सुनबई। Where are you going now? I am going to house. Please come here. What are you doing now? Please, what is the name? How are you? मन का बोल नहीं बुझ पालो जे और साधरी में बोला तो का बोल तो की करथिस जोंटा की what are doing now इकर अर्थ होला। तार बाद में how are you तो केर को माहिस। What is name तोर नाम की। Where are you going तो कहाँ जाती। Where are you now तो कहाँ आहिस। तार पीछे आहे प्लीज कम here तो इदगे आओ। तो मैं तो नहीं একটা सवाल बोल पाए हो। हाँ। এখন যদি বলবো মই বহুত দুঃখ में आई, इंग्लिश में কিরকম বলবো? ওটাকের এনসারটা আজি তকলে মই নাই পাই। নাই পাই। হ্যাঁ, আর এভিডেন্স ইকের अर्थ জানিলা, এভিডেন্স সাবুত, अपॉइंटमेंट सिफारिश। যেরকম কি अमेरिका में একজন आहे साइंटिस्ट, ওর নাম লাগে डेविड कैमरन। वो बहुत अच्छा साइंटिस्ट लगे और वो इंग्लिश बहुत शब्द से टीवी गिला में सिखाइला सुनीला और बारे में। তো মই তনিকে কেইটামান সওয়াল করব, ইংলিশ মে বেয়া পাবা নাকি? নাই। হ্যাঁ? নাই। What is your name? I am Bhola Munda. What is your father's name? Gadi Munda. What is your district? Sonitpur, Assam. What is your state name? Assam. What is your country? Country India. तो इतने बोले चाहो ना दादा, कितना तक पढ़ा? मैं एको क्लास नहीं पढ़ी, सिर्फ TV, news live, news Zee media. धर माने टीवी देख के सीखला ने? हाँ। तो दादा एक क्लास भी नहीं पढ़े और टुकुन भी आँख में नहीं देखेल, सोनाजुली कर लगे 18 नंबर लाइन ने। हाँ। तो ये दादा टीवी देख देख के इतना नॉलेज कह रहे जे इंग्लिश में बातिया पारे, इंग्लिश में गाना सीखे, तो इंग्लिश में कितना गिला नॉलेज ज्ञान जोन गिला माने आजकल पढ़ा लिखा 10 के सेकंड ईयर फर्स्ट ईयर के मैं पूछो ना वो सब नहीं जाने, तो दादा फर्स्ट जवाब देख पारले गोटा बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत। और एक बात डांगर बात लगे। तो ठीक है दादा ठीक आली, दादा के जितना अभिज्ञता टैलेंट देख ली और सबके देखा ली, तो इतने से हमने এখন प्रोग्राम समाप्ति करबो ना दादा। हाँ। तो आज खातिर सबको के जोहार बोल दो, जोहार।